एक गांव म मनबोध नाम के एक झन मंडल रहय, भारी चीज बस, बने खूब जमीन जायदाद रहय ओकर मन के। ओकर रहय सात बेटा अउ पांच बेटी, 12 झन रहय। अपन मन मिला के 14 झन रहय ओमन। बहुत जमीन जायदाद रहय, ओकर बनाए एको ठन नइ रहय। जतका ओकर करा रहय जमीन जायदाद, तेन पुरखौती रहय। त वो ह उही जमीन जायदाद ला बेच बेच के, बेच बेच के अपन शौक पूरा करय। सात लइका, पांच बेटी, त अपन उही जायदाद में बेच भांज भांज के वो अपन सातों लइका के बिहाव कर दिस अउ पांचों बेटी के बिहाव कर डरिस। बेचत बेचत अब सब खिराए लगिस। अब कुछ अपन तो बनाएच नइ रहय, जउन कुछ अपन शौक पूरा करय, लइका मन के शौक पूरा करना, वो सब करना, वही सब जायदाद मन में बेच बेच के करय। मनबोध मंडल अउ मंडलीन दूनों रेंग दिन, सरगबासी होके चल दिन दुनिया ले। अब ए जो सात बेटा रहय, ते मन जब अपन बांटा खोटोहिस, त कहीं कुछ मिलबे नइ किस, आधा आधा एकड़ जमीन मिलिस, ले देख थोड़ा थोड़ा बांचे रहय एकर मन के। ओकर बड़े बेटा के छोकरा के नाम रहय धनुष। धनुष के छह बेटा अउ तीन बेटी अउ दू झन अपन मन 11 झन रहय। अब ले दे के बांटा हिस्सा में कोठा ओठा कुछ कुछ मिले रहिस हे अउ तो रहिस हे, त ओमा वो रहना शुरू करिस। जउन मिले रहिस बांटा में, तुहू ल बेच दिस। अपन पुराना तो ओकर मन के सब आदत रहय, बने सब खाए पिए टकरहा रहय ओमन। अब एकर मन के जब बेचा गे, बेचा गे, त अब का होगे स्थिति? बनी भूती में जाए के लइक होगे एकर मन के स्थिति। या नान नान लइका, आगू पाछू के नान नान लइका, कोनो कोनो मारत रहय, कोनो कोनो कोकमय, कोनो चितमय, अउ लड़ई झगड़ा लइका मन के, अउ कुकुर कटायन ओकर घर में हमेशा रहय। बनी भूती ल कहूँ मनातिन, त वो एक झन लइका, "ए दाई, हमला कालू मारत रहिस हे।" अरे, वो हमला अइसे करत रहिस हे, अउ ओकर ददा आवे नहीं, "ददा, हमर बर खाऊ लायस नहीं।" त ओकर ददा एक आध झन ल एक आध रापट मारय, ककरो चुंदी ल नींद दय, कोनो डेनियाक भरा दय। स्थिति परिस्थिति बड़ा गड़बड़। लइका मन बाढ़त रहय, खाना खुराक घला लइका मन के तगड़ा रहय। अब एमन किसे करय? कभू कभू सोचय ओमन, फेर ओकर मन के आत्मा में एक ठन संतोष होवय, एक ठन बात ल सुन के। अब कुछु त नइ रहय ओकर मन करा, बनी भूती इसने करय या ले देख पातर दुबर जीवन जियत रहय। एक एक झन लइका सुते हे, ए तो तीन तीन झन लइका मन, वो एक ठन चद्दर ल धरे ओढ़े ओढ़े सुते, त रात के तिरिक तिरा होत रहय, लइका मन उही मारिक पीटा हो जाय ओकर मन के, ओती लो तिरे, ओती लो तिरे। बस वो दुकाल का ढेंकी दूनों प्राणी देखे, वो लइका मन सब परे परे रहय उही मेर कोठा में। संतोष ए बात के हवय कि अब भगवान कहिथे लोगन मन, भगवान तो जनम ल दे, करम ल घला दिही। इही बात में संतोष होवय, बाकी तो कुछु नहीं ओकर मन करा। इही लेके ओमन आगू बढ़त रहय। गांव में अब कोनो कोती, अब घर परिवार में बर बिहाव होवत हे, छट्ठी छेवारी कहीं कुछु बुलावा होवय, ते मन नौ झन रहय, तेकर मन के जाना ना घला, मन मोटर वाले मन घला देख के रुकय नहीं, मन को मोटर में बइठ जाय, त अपने दू टिकट मांगे अउ बाकी मतलब हम कोरा म बिठा लेबो, अइसे कहे मोटर वाले मन जानत रहय, मन तो बड़ा गड़बड़ करथे मन। त गाड़ी वाले जब आवे, मोटर हाथ मार के रोके नहीं, त मोटर वाले मन तो धीरे करे, जाहे मन दौड़े त भगाड़ दे गाड़ी ले। अब का करे जाय? धनुष ला ओकर घर वाले अपन जमाना के सब सुरता रहय, हमर ददा रहिस हे, बने हमन सब खात पियत रहेन, सब कुछ रहेन, हमन अब कुछ नहीं कर सकत हन। तो ओमन ला नेवता हकारी के बड़ा अगोरा रहय। ककरो घर में कहूँ नेवता होतिस अउ नेवता कहूँ झारा झार बुलावा होतिस, ते मन अपन एकर लइका मन अउ अपन मन, एमन जब निकलय त गांव में देखनी हो जाय, 11 झन निकलय एमन खाए बर जब जाय त। अब एक एक के हाथ में एक ठन पीतल के लोटा गिलास धरे रहय एमन, अउ धर के नेवता में जाय। त जिहाँ जाय एमन नेवता में, हकारी में, पंगत में एक लाइन में बइठय एमन। त खवइया पियइया मन, वह एक एक दू तो सब खा खा के उठ जाय, लेकिन एमन ओमन ले हटबे नहीं करय। अब आखिर में कस काम करय, एमन लोटा म सब सोहारी गुड़ मन ला ठसाठस भर लय अउ भर के अपन घर ले लय। त नेवता हकारी म घला सब कहे, "ये बड़ा विचित्र टाइप के आदमी हे जी, खा पी लेथे, खाए के बाद तो सब लोटा म घला भर भर के धर धर के ले जाथे।" धीरे धीरे वो सब कमती होना शुरू हो ओकर मन के। अब का करे धनुष? धनुष का करे, बड़े बिहनिया अपन जउन जान पहचान के रहय, चाय पिए के टाइम में जाके बैठ जाए वो। अब घर के में चाय पी दिही नहीं सामने वाले ला, तो इसने घूम घूम के बदल बदल के आने सब घर में जा जाके चाय पिए। अब एक लइका मन ठीक खाए के बेरा अलग अलग घर में पहुंच जाए, और जब खात रहते टुकुर टुकुर देखत रहे, तो ये मतलब देख देख के ओमन सब देवे। ये धनुष की स्थिति हो गया रहा है, बड़ा कल्लई मात गए ओकर मन के। एक दिन के बात है, धनुष अपन घर वाली किहिस, बहुत दिन हो गए चीला नहीं खावे मैं, तो आए दे थोड़ा पिसान लाए हो, चाउर पिसान, इही रात के चीला बना देवे। तो किहिस अतिकन पिसान लाए हो, अब अतिक झन हमन हावन, तो कैसे पुरही? ये तो पाप पर जाही हमन ला। अब जाने बर तुमहू जानत हो, पाप तो परही, लेकिन अब कैसे करबे, मन लगत हे। ते एक काम करबे, लइका मन जो सूतही ना, ओतके बेरे चीला ला ते बनाबे। अब ओकर घर वाला कहिस, तो बिचारी नहीं, नहीं कह सकिस। अब रात के सब लइका मन सब, अब सब सोवा पर गे, सब सुत गे। सुत गे, तहाँ धीरे किस लइका मन सुत गे। अब ते शुरू कर चीला बनाए बर। लइका मन सुते, अउ ओकर बाई ह सेकमी में अपन धर के चाउर पिसान ल अपन पानी उनी डार के, नून, मिर्चा ऐसे डार के अपन घोरत रहे। और धनुष के बहुत मन रिहिस खाए के, धनुष ह चिरपोटी पताल, मिर्चा, धनिया ल धर के, सील ह बाजही कहिके अपन हाथ में गुड़त रहे। वह इतना गुड़ गुड़ के, गुड़ गुड़ के, गुड़ गुड़ के, ओतके बेर तहाँ ले वो ओकर बाई ह आगी में तावा ल रखिस और फरिया ल तेल में बोरिस और बोर के जब घुमिस त चनचन चनचन बाजिस। और चीला लो डरइया चीज नहीं, ते एक झन लइका खसमसाक उठ गे और उठ के बैठ गे। जब बैठ गे तो ओला, "हे, सुत," ऐसे जब कहिस नहीं, तो रोए लगिस ओह। तो ओकर रोना सुन के एक झन वो लइका उठ गे और वो चीला बनावत गिस, बारी बारी, पारी पारी ले वो सब लइका मन उठ उठ के बैठ गे सब झन। और दाई हमू ले चीला, हमू खाबो। अब दू चार ठन बनिस चीला, दू चार पाँच छः ठन। एक एक झन लइका एक एक ठन चीला ल खाइस और चीला ल खा के सुत गे। एकर हाथ में पताल के चटनी बनाए धरे, आखिर में खाहूँ के सोचिस, तो दतकी कन माचे रहे चीला के ओकर ये है, तो ओला डारिस नहीं, तो ओकर मन के चिंता में उही में चटक गे, भुंजा गे चीला उला सब गए, आगी उगी बुझा गे, सुत गे धनुष अउ ओकर घरवाली। धनुष सुते सुते सोचिस कि आज तो मोर हाथ ले बड़ा पाप होवत रहिस हे, हमला ऐसे करना नहीं रहिस हे, ऐसे, लेकिन भगवान हमला बचा लिस कि हमर लइका मन ये चीज ल खा लिस। सही बात है, हमन अपन दाई ददा के अब्बड़ झन रहेन, वो जायदाद ल बेच बेच के हमला खवा पिया दिस, हमर करा कुछ नहीं बाचिस, हमू मन जब बहुत झन हो गेन। अब धनुष अपन मन में ठानिस कि नहीं, ऐसे में काम नहीं चले, यदि ऐसना करबो तो वो उचित नहीं है। तेकर ले अब बने मेहनत करबो दोनों झन जाके, और बने मेहनत से अपन स्थिति सुधारे कोशिश करबो। आज तो हमला भगवान बचा दिस, हमला पाप नहीं लगिस, लेकिन काली ले हमर नवा दिन शुरू होही और हमन दोनों प्राणी मेहनत करबो, मेहनत करके अपन लइका मन ला बने पढ़ाबो लिखाबो, अपन स्थिति ल सुधारबो। कहानी पुर गे।